हम सुनीता पाठक रउआ सबके प्रणाम करतनी। एगे जीवतिया के बहुत सुंदर कहानी सुनावे जातनी। इ जीवतवाहन के कहानी ह। कैसे जीवतवाहन भगवान सबकर लइका के जीवित कइले रहलन। ये कहानी के सुनी जा और सुन के लाइक करब, कमेंट करके ज़रूर बताइब कहानी कैसन लागल है और सब्सक्राइब जरूर करब। तब हम कहानी सुनावे जातनी, सुनब जा। एक गांव में एगो बुढ़िया माई रहत रहे। ओकर एक ही लइका रहे। एगो राक्षस आई रहे उह गांव में। उ राक्षस सबका लइका के मार मार के खइले जात रहे। ओह दिन ओह बुढ़िया माई के लइका के खाए के पारी पड़ल रहे। बुढ़िया माई खूब रोवत रहे कि हमार त एक ही लइका बा, हमरा लइका के खा जाई तो हम कैसे रहब। तब तक जीवतवाहन भगवान अइलन। पूछलन कि ए बुढ़िया माई तू काहे रोवताड़ू हो। तो बुढ़िया माई कहली कि एगो राक्षस आइल बा, उ सबका लइका के मार मार के खाता। आज हमरा लइका के खाए के पारी पड़ल बा आ हमरा एक ही लइका बा, खा जाई तो हम कैसे रहब। तो कहलन जीवतवाहन भगवान कि ए बुढ़िया माई तू रोवा मत, बताव तोहार लइका कहाँ सुतेला, ओइजे तू हमरा के सुता द, अपना लइका के हटा द। वैसे ही बुढ़िया माई कइली, अपना लइका के ओइजा से हटा दिहली और जीवतवाहन भगवान जाके ओइजा सुत गइलन। आइल राक्षस खाए खातिर। तब जीवतवाहन भगवान के खाए लागल। एक तरफ से पूरा शरीर के धर खा गइल। तो जीवतवाहन भगवान दूसरों करवट घूम गइलन। कहलन कि अब एनियों से खा लो। तो राक्षस वातवन डेरा गइल। कहलस कि रउरा के हई, कौनो देवी देवता हई। हाथ जोड़ के उ विनती करे लागल। कहलस कि हम सब केहू के खात रहनी ह त सब केहू मर जात रहल ह, आ रउआ घूम गइनी, लागता कोनो देवता हई, अपन परिचय बताई। अब राक्षस बातवन डेरा गइल। तब जीवतवाहन भगवान कहलन कि जितना आदमी के तू खइले बाड़े उ सबकर हड्डी ले आके एजा रख। त राक्षस वैसे ही कैलस, सबकर हड्डी ले आके रखलस। तो जीवतवाहन भगवान ऊपर गंगाजल छिड़क दिहलन। सबकर लइका जीवित हो गइलसन। तब से कहलन कि ए बुढ़िया माई अब जा चारों ओरे दुनिया में तू प्रचार कर दीह कि जे भी जीवतिया बनवाई उ खोखला बनवाई। काहे से कि जीवतवाहन भगवान खोखला हवन। उनका के राक्षस एक तरफ से खा गइल रहे, एके तरफ से बाँचा रहन। एही से जीवतिया खोखला बनेला। कहले कि बुढ़िया माई तू जा दुनिया में प्रचार कर द कि जे भी जीवतिया बनवाई खोखला बनवाई। सब कोई अपना बेटा के व्रत निर्जला रखी, सबकर बेटा जीवित हो जाई। जय हो जीवतवाहन भगवान की जय। हे जीवतवाहन गोसाई जय हो।